जा रे मनई, तोला अन्नपूर्णा माता कभू क्षमा नइ करे। दाना दाना बर मोहताज होबे, भीख मांगबे ते भीख नइ मिलही। झन हाँसव वो बहिनी, थोकेन सोचव तो, महूँ तो ककरो बेटी हों ना। मोरो दाई ददा मन तोहरे मन सही पाल पोस के बड़ा करिस, मोरो बर बिहाव करिस। महूँ तोहरे मन सही सपना संजो के ससुराल आए रहेंव बहिनी। मोरो नान नान लोग लइका होही, मन लगा के पति सेवा करहूँ। मोर आदमी पहिली दारू नइ पियत रिहिस बहिनी, पता नहीं ये दारू अइसे लत लगे के दारू आज मोर सउत बरोबर हो। अउ सउत के पीरा ला, दर्द ला हमर ले, माई लोगन ले ज्यादा कोन समझ सकत हे बहिनी हो? कोन? मैं सुहेला में आए हंव, जाने बर आए हंव, पूछे बर आए हंव के दारू रूपी राक्षस ला कोन मारही, कोन भगाही, कोन बंद करही? ये पुरुष रूपी समाज कि उहाँ बइठे ते सरकार, कोनो बंद नइ करे, कोनो बंद नइ करे। इन ला अपन मस्ती मारे से मतलब हे, वो सरकार ला अपन सरकार चलाए से मतलब हे। लेकिन सरी दुख के गाज तो हम माई लोगन ऊपर गिरत ना बहिनी हो। हमर लोग लइका के भविष्य बर्बाद, हम भिखमंगी हो जात हन। गली खोर, नगर, शहर, चौराहा, देश परदेश में जो बहिनी मन के बेइज्जती होत हे, ओकर कारण सिर्फ अउ सिर्फ दारू हे बहिनी हो। नारी शक्ति में बहुत ताकत हे बहिनी, जाग जाओ, जाग जाओ। नहीं ते आज एक कचरा कलप कलप के तुंहर देरौठी में रोवत हे, मोहाटी में रोवत हे, कहूँ तुंहर चुप रही, कहूँ अइसे झन होय कि पूरा प्रदेश, छत्तीसगढ़ प्रदेश में कचरा बाही जइसे कलप कलप के रोवत हे, एमन अपन मस्ती मारत रही। काबर कोनो कहे हे वो, कुकुर ल कतको दारू पिया दे, फेर वो मनखे इंसान नइ बन सके। एमन ल एक पाव तो दारू पिया, कुकुर ले वो पार हो जाही। जाग जाओ बहिनी हो, जाग जाओ। ये कविता दीदी मोर बड़े बहिनी हे, मैं ओकर छोटे बहिनी हों। हम मन दोनों बहिनी पिछले 15 साल से मुड़ी में पागा बांध के कछोरा ल भिड़ के निकले हन अउ छत्तीसगढ़ के कोना कोना में जाके बहिनी मन ल जगावे हन अउ बहिनी मन जागत हे अउ अपन गांव ल आदर्श गांव, नशा मुक्त गांव बनावत हे। अपन मरे सरग नइ दिखे बहिनी, जागे ल पड़ही। मोर दीदी के नाम से एक बार सबो बहिनी मन ताली बजाओ। अउ मोर दीदी के इहाँ आना सार्थक होना चाहिए। सुहेला माँ हे, मतलब बहिनी मन जागे हे, एकर आप ला चिन्हा दे लगही। हाथ ला खड़ा करो सबो बहिनी मन, हम जाग गे हन, ठीक हे। सबो कोई खड़ा करो, मोला पूरा विश्वास हे आने वाले समय में दीदी पक्का ये सुहेला गांव नशा मुक्त गांव, छत्तीसगढ़ में आदर्श गांव कहवाही, ये पक्का मोला विश्वास। ठीक हे बहिनी हो,